से। लेकिन हाँ। अरे तू राजा की छोरी, तने ते कोए राजकुमार चाहिए से। मन्ने जरूरत नहीं राजकुमार की। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारे मने, लकड़हारे मने, तेरा प्यार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए से। लकड़हारा। लकड़हारा। हाँ। ओहो, पूरे फ्रेम में आ रहा है। बिल्कुल, और के? एक्टिंग करेगा, एक्टिंग। हाँ। अच्छा, न्यू बता, तने दिक्कत के है? दिक्कत कुछ नहीं। हैं? दिक्कत कोन्या कुछ भी। तो शादी क्यों नहीं करते? शादी इसलिए नहीं करता हाँ। कि शादी के लिए बाद में बहुत चीजें हैं। बाद में बहुत चीजें हैं? करने के लिए। वो तो होती हैं, वो तो करनी पड़ती है। ना, तू गलत समझ रही है। क्यों? देखे, न्यू कह रहा, दौलत की गुंजाइश बिना कौन बहू ने डांटे? अच्छा। मेरे पास पैसे नहीं है। पैसे नहीं है आपके पास में? बहुत गरीब हूँ मैं। ओहो, देख, सोने की चेन, गले, हाथ में अंगूठी, गरीब कहिए हो। ले, ये भी दान कर दूंगा टेम आण पे, और बोल। अच्छा। हाँ। मतलब ब्याह नहीं करेगा? ना। सुन मेरी बात। हाँ। हो देख तेरी, हो देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। ओ देख तेरी शान, मेरा खिल जा से अंग। तू बुगले ते भी, तू बुगले ते भी। ले, ताऊ ने तो कर दिया कन्यादान। ले ले। ले, जाणे बूढ़े ने तू? भाई। नंदा बलवाड़ी वाला। न्यू कह रहा भाई। हाँ। तू बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। तू बुगले ते भी धोली, मेरा काला है रंग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। वो राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। अरे कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। ये कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। अच्छा, के? कंगले गेल्या? तू कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। कंगले गेल्या ब्याह करवा के हो जागी तंग। पूरा हो राम मलंग। पूरा हो राम मलंग। नार चाहिए से। के बोली? अरे पूरा मलंग हो रहा, देखिए, इब कितना बड़ा होगा तू। मन्ने नार चाहिए से। और? एक चीज और चाहिए। के? रे पेट गुजारा। हाँ। पेट गुजारा, पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। अरे पेट गुजारा करने ने रुजगार चाहिए से। कभी अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं, कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी कभी रहूं, कभी कभी रहूं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। देख छोरी, तू उल्टी बात कर रही है। क्यों? बिना पायल के घुंघरू नहीं बाजा करते। अरे बज जांगी, तू एक बार राजी तो हो जा। यो जंगल घोर अंधेरा है यहाँ, और बिना पायल के घुंघरू बाजते, के चुड़ैल डाकण के नहीं बाजते फिर? मन्ने तो न्यू डर लागे कदे तेरे भेष में कोई चुड़ैल आ गई हो। अच्छा। कोई डाकण आ गई हो। ओहो। जो बिना पायल के घुंघरू बजा रही है। मन्ने तेरे हाथ जोड़े, मेरी गैल छोड़ छानी, तू किते और टक्कर मार जाके। तू बता तन्ने दिक्कत के है? तू न्यू मान ले मेरा खाज हो रही है। के दिक्कत दिक्कत कर रही है? खाज हो रही है, कोई बात नहीं, मैं ठीक कर दूंगी। मैं कोन्या करूं ब्याह, मेरी माँ नाट रही है। अच्छा, न्यू बता। हाँ। इतनी देर देर से बात करती होगी, न्यू बता, आपका नाम क्या है? मेरा नाम? तेरा नाम के है? सत्यवान। अरे वाह, कितना प्यारा नाम है। आप मेरा नाम पूछिए। मैं ना बूझूं। अरे पूछ तो सही। कदे तू कुंडली मिला दे, मैं कोन्या बूझूं। अरे मेरा नाम है सावत। मैत्री। नाश हो गया। क्यों? नाम राशि एक, जोड़ी मिल गई ताई? ना, ना जोड़ी मिली। कैसे? जिनकी राशि मिले ना, हाँ। उनके घर में रोज जूत बाजे है। ओहो, कैसे? कृष्ण अर कंस की राशि एक, बा जूत बाजे नहीं बाजे? राम रावण एक। अच्छा। अरे सत्यवान सावित्री। अरे वो तो सारे मर्द मर्द थे, हम तो धणी भीड़ होंगे हमारा तो। उनका तो काम चल गया, म्हारा तो बब्बर बट्टा उठेगा। जब ही तो कह रही हूँ, हाँ भर ले। ना भरूं। सुन मेरी बात। हाँ। हाँ। हो तेरा कौन नाम इब तक पार्टी ना जा, तेरा कौन नाम गाम इब तक पार्टी ना जा। जंगल के मां, हाँ। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। ओ, जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इस सावित्री ने चाहिए पति दुस्सा बलवान। इस सावित्री ने चाहिए पति दुस्सा बलवान। तन्ने महल हवेली चाहिए कि मेरे टूटी सी छाल। मेरे महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छाल। मेरे महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छाल। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। नई बहू ने, हाँ। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। बेटा, तम फिल्म ही बनाओगे सारी, मैं ब्याह कोन्या करूं, उरे नै आ जाओ। अगर ब्याह नहीं करोगे तो मैं यहीं पे अपने प्राण त्याग दूंगी। न्यू बताओ, आपका कहीं पहले ब्याह हो रहा क्या? ना। तो फिर? देख, दिक्कत एक दो है मेरे साथ। एक दो? हाँ। बताइए, मैं यूं सॉल्व कर दूंगी, यूं चुटकी बजा के। पहली दिक्कत ये क्या? कि म्हारे घर में दो खाट है, दो खाट। ओहो, सोने की दिक्कत है ताऊ जी, सोने की। एक पे मेरी माँ सोवे, एक पे मेरा बापू। ओहो। बीच में चटाई घाल के मैं सो जाता हूँ। अच्छा। जे तन्ने ब्याह कर लिया, तू कड़े सोवेगी जाके फिर? या दिक्कत सबसे बड़ी। इसलिए शादी नहीं करना चाह रहा। कर सोल्व, इसने सोल्व कर। तेरे मम्मी पापा ठीक है वैसे? आंधे हैं वे। अच्छा, आंधे हैं। हाँ। घर में कितनी खाट है? दो। दो खाट है, एक में मम्मी सोती है, एक में पापा, बीच में आप सोते हो। हम एक काम करेंगे, दोनों बुड्ढा बुढ़िया ने एक खाट पे कर देंगे। हो गया? और एक पे हम। ये तो चटाई की भी छुट्टी कर दी तन्ने तो। और? ना, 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 मन्ने शर्म आवेगी, न्यू कोन्या। अरे, कैसी शर्म? एक ही तो झोपड़ी है, एक ही कमरा म्हारे घर में। अरे, तेरे माँ बाप तो अंधे, उनने के बेरा। अंधे ना, फील नहीं करेंगे वे। अरे बेचारे, उनने भी फील लेने दे बुढ़ापे में। चल तो या भी निभा लेंगे। फिर एक दिक्कत और है। कौन सी? मैं 1 मण 40 किलो लकड़ी काटता हूँ, 1 मण। अच्छा। शहर में बेच के आता हूँ। वो लाला जी मेरे को तीन रोटी का चून देता है। अच्छा। और 1 मण लकड़ी काट के शहर में बेच के आता हूँ। तीन रोटी का चून लाया। अच्छा। एक रोटी मेरी माँ खावे, एक बापू, एक मैं, तू के खावेगी? खाण की भी दिक्कत है। खाण की भी दिक्कत है। ओहो, घर में दो रोटी बनती है। तीन। तीन बनती है। हाँ। एक आपकी मम्मी खा लेती है, एक आपके पापा खा लेते हैं। हाँ। एक आप खाते हो। हाँ। कोई बात नहीं, आपकी रोटी में से कितना छोटा सा टूक मैं भी ले लूंगी, मेरा तो पेट भी छोटा सा ही है। ईब तो एक टूक मांगे, फिर बिलांद मांगेगी। देखे, फिर मन्ने घणी लकड़ी काटनी पड़ेगी। अजी नहीं, देखो, मैं पानी पी के सो जाऊंगी। अच्छा? हाँ। वो करना पड़ेगा, इब तो ब्याह मानना कोन्या। एक शर्त है। कैसी शर्त? शादी के बाद हाँ। घर जमाई बन के नहीं जाऊंगा कदे भी थारे घर। घर जमाई बन के कौन जाता है? जाते हैं बहुत से। अच्छा। दूसरी शर्त। जी। बेशक राजा की बेटी है, हाँ। मैं भी स्वाभिमानी हूँ, एक फूटी कौड़ी दहेज में नहीं लूंगा। ठीक है जी, मानी आपकी शर्त। रक्षाबंधन, भैया दूज, कोई मर जा गिर जा तो तू चली जाना। न्यू कोन्या के तीसरे दिन झोला ठा के बोली, "पीहर चाली, पीहर चाली।" ये भी बात नहीं चलेगी। बोल। अच्छा। ठीक है, मान ली आपकी ये भी शर्त मैंने। और मेरे अंधे माँ बाप को भगवान बराबर पूजेगी तो ब्याह करूंगा, ना तो कोन्या करूं। आपसे पहले मैं आपकी माँ, आपकी मम्मी पापा की सेवा करूंगी। पक्की बात? बिल्कुल पक्की बात। तो बस ताली बजा दो, ब्याह होकर रहेगा, कोई बात नहीं, जब मंजूर है। सुनिए मेरी बात। ओ तेरे संग में, ओ तेरे संग में चलूंगी तेरी बण के बहू। ओ तेरे संग में चलूंगी तेरी बण के बहू। अंधे मात पिता मैं भी एकला रहूं। ओ अंधे मात पिता मैं भी एकला रहूं। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। बेग राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा भी होगी चहू। अमित चौधरी पे छम्मा की होगी चहू। अमित चौधरी पे छम्मा की होगी चहू। औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। ये मेरी भी शर्त है। पूरा सत्कार रहेगा। अच्छा। जती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जती मर्द ने बहू